बेमेतरा जिला कृषि प्रधान जिला हे, जेला अब औद्योगिक क्षेत्र बनावत हे। बेमेतरा जिला के कोहड़िया ग्राम, पोस्ट गुधेली, तहसील भिंभोरी म आथे, जिहां हीरा ग्रुप के ब्रिजेश स्टील प्लांट ह वहां स्पंज आयरन फैक्ट्री बनाना चाहत हे, जेकर बर 21 अगस्त 2025 दिन गुरुवार के जन सुनवाई के कार्यक्रम रखे हे, जेमा अभी से कोहड़िया ग्राम अउ आसपास के ग्रामवासी के किसान मन हे, जेन ह विरोध जतावत हे, ताकि वो गांव म फैक्ट्री झन खुले करके, काबर कि जिहां फैक्ट्री खुलथे, वहां बड़े-बड़े दुर्घटना घटित होथे, बड़े-बड़े गाड़ी घोड़ा चलथे, जेमा सड़क दुर्घटना म कतको लोग लइका के जान चले जाथे। फैक्ट्री खुले से वहां के वातावरण पूरा प्रदूषित हो जाथे। वातावरण में साथ म वायु प्रदूषण, जल प्रदूषण, साथ ही साथ खेती किसानी म, खेती किसानी ला नष्ट कर देथे। कंपनी वाला कंपनी खोलथे, लोगन ला प्रलोभन देथे कि हमन आप मन ला नौकरी देबो करके, 6 महीना साल भर रखथे, ओकर बाद छत्तीसगढ़िया ला बाहर करके परदेसिया मन ला अपन कंपनी म भर देथे। तो आप जम्मो किसान मन ला जागरूक होए ला पड़ही। अब 21 अगस्त के आप जम्मो किसान ला ए जन सुनवाई म अपन उपस्थिति देके आपत्ति दर्ज दे ला पड़ही, तब जाके किसान मन के जीत होही, नहीं तो कंपनी खुलही तो आसपास के क्षेत्र के नुकसान होही। जय जवान, जय किसान।